सिंध जा ॿ वॾा फ़नकार जेके सिंध में तमामु घणा मक़बूल हुया ऐं अॼु ताईं बि तमामु घणा मक़बूल आहिनि। हिकु आहे जलाल चांडियो ऐं ॿियो नंबर आहे जेको आहे सो शमन अली मीराली। हिकु सिंध जो बहितरीन फ़नकार हुयो शमन अली मीराली बि ऐं उन खां अलावा जलाल चांडियो पंहिंजे दौर में तमामु घणो मक़बूल फ़नकार हुयो ऐं माण्हुनि इहो ई फ़ैसिलो कयो त जलाल चांडिये जो गेटअप रखी करे ऐं जलाल चांडिये वांगुरु ॻाइणु स्टार्ट कंदासीं। तॾहिं कामयाबु थींदासीं। जे अगरि जलाल चांडिये वांगुरु न ॻायोसीं त पोइ असांखे माण्हू रिजेक्ट करे छॾींदा ऐं माण्हू असांखे ॿुधणु पसंदि न कंदा। त दोस्तो मोहम्मद जलाल चांडियो सिंध जो वॾो फ़नकार हुयो ऐं शमन अली मीराली बि जलाल चांडिये वांगुरु टोपी निराड़ ते करे ऐं गलो खुलियल यकतारे चपड़ीअ ते पंहिंजो ॻाइणु स्टार्ट कयो ऐं ॿई वॾा फ़नकार हुया। जॾहिं बि कंहिं महफ़िल में वञी ॻाईंदा हुया त ॿुधण वारो माण्हू ईअं ई महसूसु कंदो हुयो त मुंहिंजी दिलि जी तर्जुमानी पिया कनि ऐं जीअं मां दिलि में सोचां पियो थो अहिड़े ई तरीक़े सां इहे ॿई फ़नकार ॻाइनि पिया था ऐं असां जूं ॻाल्हियूं वरजाइनि पिया था। दोस्तो इहे ॿई वॾा एॾा फ़नकार हुया जिन्हनि खे आवाम तमामु घणो शौक़ सां ॿुधंदी हुई ऐं तमामु घणो चाह करे पाण में फोड़ियूं करे ऐं पंज रुपया ढोर ढगा खपाए करे बि इन्हनि ॿिन्हिनि फ़नकारनि खे पंहिंजे महफ़िलनि में घुराईंदा हुया ऐं शादियुनि जा फंक्शन थींदा हुया। मिट माइट अज़ीज़ परे खां ओस पास खां तर जा माण्हू बि अची इकट्ठे थींदा हुया जिन्हनि खे ख़बर पवंदी हुई त अॼु हिन फलाणी शादीअ ते जलाल चांडियो थो अचे ऐं फलाणी शादीअ ते जेको आहे सो शमन अली मीराली थो अचे त माण्हू मेलनि जा मेल पंध करे इन्हनि ॿिन्हिनि फ़नकारनि खे ॿुधणु ईंदा हुया ऐं इन्हनि ॿिन्हिनि फ़नकारनि सां आवाम तमामु घणो जेको आहे सो प्यारु कंदी हुई ऐं चाहींदी बि हुई। दोस्तो अहिड़े तरीक़े सां तक़रीबन 15 खां 20 साल शमन अली मीरालीअ यकतारे चपड़ीअ ते ॻायो। जॾहिं यकतारो चपड़ी मां जलाल चांडियो 2001 में जॾहिं हिन फ़ानी दुनिया खां लाॾाणो कयो त पोइ यकतारे चपड़ीअ जो थोरो ज़वाल आयो विच में, छाजे करे जो अहिड़ो वॾो फ़नकार कोन हुयो जेको यकतारे चपड़ीअ खे खणी करे अॻिते हले। त पोइ शमन अली मीराली ॾिठो त हाणे दुनिया चेंज पई थिए ऐं यकतारो चपड़ी छॾे करे हाणे बाजे ते अचिजे, बाजे ते जेको आहे सो ॻाइजे ऐं जहिड़ो देस तहिड़ो वेस सियाणा चवंदा आहिनि। त पोइ शमन अली मीरालीअ बि जहिड़ो देस तहिड़ो वेस अपनाए करे पाण खे मक़बूल कयो। दोस्तो शमन अली मीरालीअ यकतारे चपड़ीअ ते बि ॻायो ऐं उन खां अलावा अॼु 2025 में साज़ ऐं बाजे ते बि जेको आहे सो शमन अली मीराली ॻाए पियो ऐं हज़ारनि जी तादाद में उन जा एल्बम सिंध में मौजूदु आहिनि जेका सिंधी आवाम तमामु घणो पंहिंजे फ़नकारनि सां प्यारु करे थी ऐं फ़नकारनि खे चाहे थी। त वॾी महिरबानी, उमेदु आहे त वीडियो तव्हांखे पसंदि आयो हूंदो। वीडियो खे लाइक ऐं शेयर कयो, चैनल खे सब्सक्राइब कयो। वॾी महिरबानी।